सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुरु पूर्णिमा आज हे, गुरुजन के नमन। कल महागठबंधन कैलक बिहार बंद, जेकरा में राहुल गांधी भी होलन शामिल। बिहार में होल पंचायत उपचुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गए। 41% वोट पड़े के है खबर। मतदाता पुनरीक्षण काम में रोजे रोज हो रहा है फेरबदल। सुप्रीम कोर्ट में आज होए सुनवाई। दिल्ली एनसीआर में आज सवेरे सवेरे भूकंप के झटका महसूस कयल गेल। रिक्टर पैमाना पर 4.1 तीव्रता नापल गेल। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा में 12 गो नक्सली पुलिस के सामने कैलन आत्मसमर्पण। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू यादव के सजाए बढ़ावे वाला याचिका हाईकोर्ट मंजूर कैलक। चूरू में वायुसेना के जगुआर विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में 2 पायलट के जान जाए के है खबर। बड़ोदरा में महिसागर नदी पर बनल पुल ढह गेल, जेकरा में 11 आदमी के है मौत के खबर। औरंगाबाद के कुटुम्बा में उत्पाद विभाग पुलिस बैल पर लोग कैलन हमला, दरोगा समेत कैकन पुलिसकर्मी हो गलन घायल। पोप लियो से मिलन यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की, शांति वार्ता के रखलन प्रस्ताव। रूस कल यूक्रेन पर 728 गो ड्रोन तब 13 गो मिसाइल से कैल हमला, जिस अब तक के सबला बड़गर हमला है। स्पेस में शुभांशु मेथी और मूंग उगा रहलन है। यमन में भारतीय नर्स बिमिशा के 16 जुलाई के दिल जाए फांसी। नॉर्वे के राजदूत एलिन स्टेनर महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। महागठबंधन के बंद के दौरान सक्रिय रहलन विपक्षी दल के नेता। सगर कांग्रेस राजद के साथे वाम दल के झंडा कार्यकर्ता सभे रोड पर लहरावित रहलन। टंकुपा के भेटौरा में मुखिया पद लेल उपचुनाव होयल, जेकरा में 70.94% वोट पड़ल। टेकारी के कांदू टोला में एगो घर में सिलेंडर फटे से आग लग गई। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच तीसरका टेस्ट मैच आज से लॉर्ड्स में। दोनों टीम अभी 1-1 के बराबरी पर है। मुक्केबाजी के राष्ट्रीय शिविर में अब निजी कोच के कोई अनुमति न दी जाए। जूनियर नेशनल रग्बी में बिहार जीतल स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में मानसून तो है, बाकी एकदम से कमजोर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।